मेरी बात सुन ले, इब तो या नहीं वो काम पर, और ना उसकी बीरबानी आई है। आण दे और खींच के लेणे ने को खेत में चालो, कदे आड़ै उनकै रोट घाल के दे दे। रोटी का एक बात करे सै तू, मैं उन्नै चा का दूध भी ना दियूं आज। अर देख, काम करके कती राजी कोनी, उस लुगाई का तो नखरा का और कोई न्यू न्यू करदी चालै सै, न्यू कोनी। नखरा? अर म्हारे घर में मतलब ही नहीं। और दूसरी बात तन्नै आज बताऊं हूँ, गरीब आदमी का चून का पीपा भर गया ना, तो काम नहीं करेगा। यो भूखा मरदा काम दिया करे है। इननै तो घणी बदी कर राखी सै खेत का में, दोपहरी में भी ना तो टिकण नहीं दे, पर तू भी खेत में जाए कोनी। दोपहरी में जाके सिर पर खड़्या हूँ आज मैं डोला के ऊपर, और हाथ में डोगा, जब थोड़ा हा भी निठल्लापण दिख्या, तो कड़तू मैं एक दूंगा। नुए काम आऊंगे ये। हाँ। अर उन्हां दोनुआं नै राख्या कर खेत में, वा लुगाई तो दोपहर पाछे जा सै। दोपहर पाछे क्यों जा है? सवेरे पहले भेजांगे। मैं तो न्यू सोचा था, माले कोई बात कोनी, मजदूर और सैं, काम लाग जाएंगे। फिर मन्नै के बेरा के न्यू बदी करेंगे। वो करिए, चरी के आज दो भरोटे पड़वा दिए। अच्छा, और घास का पड़वा लिए एक भरोटा, चारों डांगर टाट बरगे हो जाएंगे। चिंता ए ना करे तू, आज आण तो दे। सांस नहीं लेण देणा एक मिनट भी। वो फोन आ गया, दिक्कत है तेरा। किसे के न किसे के फोन आइए जा तेरे धोरै भी। फोन आला भी करड़ा काम सै जमा। मन्नै घूम टकण को देंदे ना। ए बेटा, यो फोन लेके दे, किसका बाजै है? ले देगी, वा भी क्या है, मैं अड़झ पड़झ हो रही होगी कि मैं काम करती होगी। हेलो, हाँ भाई, मेरी बात सुनो, वो 5 किल्ले हालने आज, ट्रैक्टर लेके घर आ जाऊं। इन सीरियां का भी यो काम सै, न्यू कह घर आ जाऊं ट्रैक्टर लेके दे। अरे गड्ढा का? मन्नै जो कह्या है ना, उस पर ध्यान दे लिया करो, अर नहीं तो मन्नै जाणै है ना, देही का चाम बना दूंगा। ठीक है, काट दे। फोन न्यारे करै सै, जणू तो करा के सीएम का बेटा सै। हाँ, सीएम का बेटा कर रखी सै। घरां आके बता के वाड़ा ब्याह बताओगा। बता दिया ब्याह, काम करके तो सिड़ान दे कोनी है ढंग तै। अर खून पी राख्या सै, बैठे रह डोल्या पर, अपणा बरगे सिर पर चले जा, तो किमे कर लिए सै, अर ना तो टाल। सिर पर बैठे रहने की बात सुन ले, सिर पर बैठण कोनी दूं, खींच के लूंगा। और दूसरी बात, आज मैं कित्ते कोनी जाऊं, खेत में रहना सारा दिन। उस खालिए में बड़ा बड़ा घास हो रहा सै, वो कस्सी लेके ना साफ कर देगा, सुथरे ढाल पाणी आ जाएगा, सिर पर खड़्या हो जाया कर जाके। खालिए की बात तो न्यू है, अब पटवारी तै मेरी बात हुई थी, उन्नै पक्का करवावांगे। ठीक सै तो सिर पर जाके खड़्या हो, ट्रैक्टर लेके करा खड़ा बैठ जाएगा रूख तले। मैं जाऊँ हूँ। जा। ठीक है ना? ठीक सै, मैं भी संभालू सूं। डांगर घाम में बंध रहे होंगे, घाम आ गया। आशीष। हाँ माँ। क्या करा था बेटा? किमे ना माँ, तू ही देखो तो सफाई कर ले, अपने भी दिवाली आन ला रही है। हाँ बेटा, के सफाई कर लिया? जाला जुला ही तार ले बस, और तो के कर। यो एक कमरा है, इसके ऊपर भी ढंग की छात कोनी, टैन गेर राखी है। बेटा, गरीबां के कड़े सफाई हुआ है, हैं? फिर भी यूं करे ले रे, फिर दिवाली तो आवे है। बेटा, दिवाली आवे सै, गरीबां की दिवाली ना मन्या करे, या दिवाली भी अमीरां की आई सै। अर इसमें के सफाई कर लिया अर के ना कर लिया, हैं? नू बता। हाँ। आज तेरी छुट्टी सै। हाँ। खेत में ले चालूं तने? चाल माँ। और चाल बेटा, किमे सारा लगवा दिए मेरा भी। तेरे पापा तो गया और मैं जाऊंगी नहीं, उस बुड्ढी का तने बेरा है किसी सै, जांदी साथ जी ना आवे। और बेटा, सफाई सफुई तो ठीक सै, आड़े शाम ना आवां हां सर लकोण ने। साबत दिन तो अपना उड़े खेतां में कटा है। इस तरह की बात ना करे, सफाई सफुई हो रही है अपनी तो। चल खेत में चलांगे आप ही बेटा, चल मैं ल्याऊं हूँ किमे दाती पल्ली ठा के। आशीष। बेटा तू नू ज्ञान कर, तू तो चले जा खेत में तेरे पापा धोरै। और मैं उनका आज बारी पोछा कोन करके आई हूँ, आज वार हो रही सै, और मैं बारी पोछा कर आऊँ सूं। जा तो। ठीक सै, तू खेत में चला जाइए, अच्छा? ठीक। अलग अलग भाई है बेटा, थोड़ी सी मालिश सी कर दे रे, चैन हो जा रे। ओहो, महारानी, हो गया के तेरा टेम है? पाए लागू माँ जी। लाग रही सै पाए, और ये पाए लग गई तेरे इसे गंदे हाथ से, और मेरे पाया का लगाओगी। एक बात बता, तेरे थोड़ी बहुत शर्म लिहाज सै कि ना? तै कितनी ढीठ अर बेशर्म सै। मैं तेरा बुड़के भरूं सूं के मरी आगे न मरया। माँ जी, वो घर आला भी तो काम था ना, वो काम करके आई। ओहो, बहुत बड़ा महल ले रही है ना तू, तने उसमें इतना काम हो जा सै। अरे जाले लागण लाग गए घर में, अर झाड़ू, पोछा, बर्तन, वो देख भांडे, तेरा बाप मांजेगा रे? मैं मांज दूंगी माँ जी, तिस लाग रही है, थोड़ा पानी प्या दो। पानी प्या दे, मर्दी है आई सके, हैं? एक बात बता बेबे, सब त्योहारां पे साफ सफाई, बर्तन मांजे, सब किमे इतना साफ सुथरे कर करके जचाऊं सै, रसोई सजाऊं सै, अर तेरे ती एक दिन न्यू कही थी, अक तू टेम तै आ जाया कर, ये टेम के हो रहा सै बेबे, काम का टेम सै यो? आज पाछे टेम तै आया करूंगी माँ जी। आज तो नहीं, रोज टेम तै आणा सै। अच्छा? ठीक माँ। जा ए, फूक दे इसका मुंह माथा। पानी प्या दे, रोटी खुआ दे, और दो चार रोटी म्हारे घर खातर भी दे दे। तेरा ठेका ले रखा है? माँ जी, काम तो उरे करा, रोटी तो आड़े ही खावांगे, और कड़े खावां? घणा भोभा कोनी बड़ा तेरा रोटियां खातर, हैं? पांच सात काम करके तो रोटी खांदे होंगे। आंदे तने जिमा दूं बना के हलवा पूरी। काम करके ही खावां माँ जी रोटी तो। ए माड़ी ऊपर तै प्या दे। बस। छींट मारण लाग रही सै, ढंग तै कोनी पी सकै। डाकण सी कर दी बेहू सलवार। मैं धो दूंगी माँ जी। के धो देगी, के सुधारा हमारा, पर तेरे ना समझ में आंदी। न्यू बता, नहा धो के आई सै अक ना? नहा धो के आई हूँ माँ जी। रसोई में ना बड़न दिए इसने, और सारा सफाई करवा ले। अच्छा, और वो पोछा वाली बाल्टी ठा ले, खड़ी हो। बस, दो। पी रही है, पानी पियो। ये तैं ले जिए इसने। ठीक है माँ जी। कड़े छाती के ऊपर धर रही है ये। एक काम करके भी राजी कोनी, बस आंदे ए के साथ, यो खुआ दियो, यो प्या दियो। हाँ तो मैं तने इसे पनीर के पकोड़े दूंगी, याद रखी। सैर सैर कर ले किमे, इतन झाड़ू कोनी पाई होगी। चलो, बता दो, कड़े तक करनी सफाई? ये पड़ी झाड़ू, ठा ले तै। आसान दी होई भीतर है। ठीक है माँ जी। और धूल ना ठा दिए, मन्ने सिर धो राख्या सै, आराम आराम तै काढ़िए झाड़ू। ठीक है माँ जी। सही कही सै, ये सै ना भिखारी, मुंह लगाएड़े बड़े न्याऊ हो सै। धीरे धीरे झाड़ू काढ़िए, मन्ने सिर धो राख्या सै, जब रेत उड़ के आ गया ना, छड़ूंगी गेर के। हरामजादी। बता, ये अच्छी तरह साफ कर दे इन्हें, मेरे कानी के देखे? बेबे, ऊपर हाथ तो कोनी जांदा मेरा। हाथ कोनी जांदा तो कुर्सी का लेके चढ़ के तार ले ऊपर। देख, ऊपर फंड करने लग रही है। कुर्सी ल्या दे बेबे। अच्छा, कुर्सी भी मैं ल्या दूं तने, हैं? बेशरम हो रही है जमा। आड़े ने देख, ये कितना लाग रहा है। सफाई हो भाई, तारा करा। सुना है के? इसना तो सूर कोनी। ये देख, ये मेरा ऑफिस का बैग है। तन्ने अक्कल कोनी जमा भी? बेबे, मन्ने तो ध्यान करया कोनी ना। हाँ, तो तू ध्यान क्या करे थी? तेरे काम में ध्यान तो है कोनी। चल। बढ़िया। सारा का सारा रेत हो गया इसके ऊपर, क्या है? सारा बढ़िया। ले, मन्ने दे। इसने तो सूर कोनी, जमा खून पी रखे है। भाभी ना। ले। यार, सारा मूड भी है। मनीषा। हाँ भाभी। थारा कमरा और बता दे, ले मैं सफाई करती उसमें भी। भाभी, कितना काम करोगे? सवेर के थम लाग रहे हो, मैं मेरा कमरा खुद साफ कर लूँगी। ना, मैं कर दूंगी, सारा कर आई मैं। उसमें एक कमरा और रह रहा है, फिर माँ जी थमने बेरा है, रोले करेंगे नहीं तो। तो कोई बात कोनी, यो मेरा कमरा है, मैं आप साफ कर लूँगी। थम न्यू बताओ, थमने किमे खाया? ना, खाया तो किमे कोनी बे। सवेर के काम लाग रहे हो, किमे खाया भी कोनी, चक्कर आ गए तो? कोई बात कोनी, मैं सारा काम करके फिर खा लूंगी। चलो ठीक है, थम खा लियो। ठीक। देख, इस घर में और भी हैं, और इसके विचार देख, सब तो अलग ही हैं। न्यू कहा करे, इसी बेटी हो ना घर में, तो वो घर भी स्वर्ग ही हो है। और इस घर के सदस्य देख किस ढाल के हैं, कोई दया धर्म कोनी। देख, किस टाइम आके लागे थे, और रोटी इब ती कोनी आई सै। के जीणा सै? आ काम की कितनी तावळ राखे है। गुआर ने कढ़वाओ, जल्दी कढ़वाओ, सरसम बोवांगा, न्यू करांगा, उसमें पानी लगा, उसमें पानी लगा, सांसें कोनी लेण दे। गरीब की जिंदगी तो के है सना, बस न्यूए टाइम काटना हो है। टेम ही काटण लाग रह्या। इतना कसाई आदमी, जम्मा भी दया धर्म कोनी उनके। अरे यो छोरा एक आधा दिन रहो घर ने, इसने भी खेत में लियावां सां, ना लियावां उस दिन वा बूढ़ी कोन जक लेण दे। बूढ़ी की, उन्हां के तो सारा एक सा है। सही कहो स्याणा। और आशीष, तू म्हारे कान देख ले भाई, किस तरह खराब माटी हो रही है। नीट करके पढ़ लेगो ना, तो के बेरा कामयाब हो ज्या। लेकिन खुड्डा में नहीं रोलना पड़ेगो, या हमारी जिंदगी की सारी है। आज जिंदगी जिंदगी कोनी, अगलो पीछे उतरण कोन दे। इतना आगे तो आगे कलम रखा है भाई। अरे सोचना तन्ने है, स्याणा हो रहा तू बेटा, तन्ने समझाण की जरूरत कोनी इतनी। अर जा, तू क्यों मरा म्हारे गेल गेल? जा बेटा, पढ़ लिए, घर ने चल जा, जा। अर शाम ने ताता पाणी धरी पाइए। ठीक है। ठीक है बेटा, चले जा। एक आध दिन रवा ये छोरा घर ने, इसने भी ओड़े के जीवाक ने खुड्डा में लियावां हां। के करा, तू मन्ने न्यू बता, ये जमींदार सारा ही सहाय हो गए गरीबां खातर। गरीबां खातर। आ गया। के बात है? हैं? खाली बैठने में टाइम लग गया है। ना जी, गुवार पाड़ के बस बैठा था पानी पुनी पीने। बैठा क्या खातर था कि मैं काम कर ले, खाना कितना होगा? काम ही करके बैठा इबे। बैठ लिया, काम का न काज का, दुश्मन ढाई सेर नाज का। खड़्या हो पहले तो, तन्ने न्यू कोनी बेरा ने, अको बड्डा माणस आकर खड़्या आकर बैठे रहा आकर। हैं? तेरे तो या बीरबानी है ठीक सै, कम तै कम कान कायदा तो जाणे सै। के बनेगा तेरा बळद है? सवेरे लग गया था, आज 2 मिनट भी कोनी बैठे ने। 2 मिनट भी कोनी बैठे ने। अरे यो सारा काम पड़्या, करया के तने? काम कैसा पड़्या जी, लाग रहा काम के तो एकदम थोड़ी बना। बांध भी करवाई है बीच में। मैं बताऊं कि मैं थोड़ा बहुत काम कर ले, यो खाण न कितना होगा। और एक और बात बता दूं, वा नाली सारी न्यू की न्यू पड़ी है, तने बनाई कोनी है, मैं के कहूँ हूँ। ठीक है भाई, बना देंगे। बना कर लेंगे दादा, मैं करवा दूंगी। के करवा दोगे? कोड्डे पर बोल के देख लीजिए, बेनू का काम कर दूंगा। तने शर्म भी कोनी आंदी, सारी हाण न्यू करे जा है, कर लूंगा, कर लूंगा। एक आधे बिन्नू भी कह दिया करे, मेरी भी आत्मा सीळी हो जा, अक सारा काम कर दिया मन्ने। कद आओगा वो दिन? खेत में काम तो चलता रहे, यो बन गया तो अगला चालू हो जाएगा, वो बन गया तो अगला चालू हो जाएगा। तो फिर तो के चाहवै है? अब सारा काम खत्म और मैं तरणा के सो जाऊंगा, हैं? ना, इसी तो कोई बात कोनी। मैं तो बताऊं भाई, खेत के काम भी कदे खत्म होएगा ये कदे? तो मन्ने बताओगा, इतना घणा स्याणा ना बने, मन्ने सारा बेरा है। सवेरे आके लागे थे मुंह अंधेरा, इब बैठे थे पानी पात पीण खातर। अरे फेर लाग जावांगे। एक बात बताऊं, काम सै तो कर्म सै। सवेरे उठ के आके काम कर लाग गए, बढ़िया हो गया, दो टाइम की सुथरी रोटी खा जाएंगी। लोगां ने टाइम पर टूक कोनी। इब रोटी तो लिया और दादा आंदी होनी, भूख लाग रही थी। 2 बज रहे हैं, रोटी अच्छा रे, मन्ने तो बेरा ए कोन था। मैं तेरा नौकर सूं अक तू मेरा नौकर है? मैं ल्याऊंगा तेरे खातर पलोथणे? वो छोरा घरा भेज दिया था हमने, उसने भेज दे, रोटी लियावे घर तै। वो तो पढ़ाई खातिर भेजियो मैं, वो तो पढ़ लेगा कि पढ़ लिख के के लेफ्टिनेंट बनाओगा तो? आया है, पढ़ लेगा, पढ़ लेगा, काम ला ले, दो रोटड़ी और फालतू थे आ जा रहेंगी, पेट भर के खा के सो जाओगे। ना तो हम तो नहीं ठीक सां, चाहे पेट भर की सोवां और चाहे भूखे सोवां, छोरन तो पढ़ावांगे। ये बीरबानी ने कह दे घणी जबान लड़ाना नहीं सीखे, ठीक सै ना? आजा, काम ले जा। ठीक न्यू कर, वो कली धरिए कोठड़ा में, वो भर दिए। ठीक है। हाँ। चल आगे ने, वहाँ के मेहंदी लाग रही है तेरा। मस्त मस्त चल रहा है। वहाँ देख क्या होने में। हाय, ये कट्टा नहीं उठा। बस। जम्मा ए जी लिकड़ रह्या सै के, हैं? एक जोटा मैं न्यू देखूं था। नुकसान कर दिया, कै टिंडे बगाए इसने बाहर ने, हैं? ये हराम क्या हो सै के? माँ जी, मेरे पे उठा कोनी। उठा कोनी, ठाया कोनी। तेरे पे टिक्कड़ उठ जा सै, हैं? वो तो 10-10 ठा ले सै एक के बाद। माँ जी, आज तो तड़के की रोटी खाई ही नहीं है। एक काम कर ले, ओ चून आला पीपा नी है, इसका आगे धर दे, छक ले ना, जब किमे काम कर ले। किसे टाइम देख ले, न्यू कही रोटी कोनी खाई, रोटी कोनी खाई। ये कोनी छकैं, ये हमने खा के छकेंगे। तन्ने बेरा सै, एक एक टिंडा की के कीमत सै, हैं? तेरे दिमाग में कोनी आवै के बात है? थोड़ी बहुत तो सोच ले म्हारे बारे में भी। कितना पीसा लागे सै जमींदार है। अपने बारे में सोचण का तो टाइम जब लागे ना, जब ये खुद के बारे में सोच के फ्री होवे। मैं बताऊं, इतनी बड़ी बड़ी बात करे, अक धरी जा ना ठाई जा। एक ओ, हाँ, यो आ गया। आइए, तेरी ये बस कसर रह रही थी, के बात है? इसकी आसंग कोनी, न्यू ना करी इसके सागे। अच्छा, इसकी आसंग कोनी, और तेरे के बिगड़ रहा है? तो मैं काम लाग रह्यो हो। के काम लाग रहा था भाई? इसकी एक के रामायण सै, मैं काम लाग रहा, मैं काम लाग रहा। काम तो यो म्हारा बना दिया, बेरा नी कौन सी घड़ी में ढाल के नर भाग साझी मिले थे मन्ने। अरे नजर काट दूं तो इनके वो रपिये कौन देगा, वो नहीं थ्याओ मन्ने। रपिये, रपिये तो इनमें इतने हो रहे सैं, बहुत घणे इकट्ठे हो रहे सैं। तेरे दादा लाई कोन्या उतरा किसे पे भी, तेरी औलाद पर, तेरी औलाद की औलाद पर भी। किसा तारण लाग रहा काम करके, किसा के सागे? के तारण लाग रहा है तो धड़ी पक्का खा जा और 2 किलो का काम कोनी करे तो तारण लाग रहा, तारण लाग रहा। अच्छा जी, खाण और कड़े जावां, न्यू बताओ। इसके मारण दो चार बांगड़े, ये माणस बन जा। इन्हें खाण खाण का काम सै बस। मैं के कहूँ? एक अड़ ना हो ले, कित्ते कोनी मर रही हो। की हद हो ली है, काम पर ध्यान दे ले। मत। घणा ए झपाटा सै, तो दब्बा दब काम करया करो। कद्दे आ ले हम तो गेड़ा मारण खातर, तुम तो विश्राम फरमाई जाओ सो, जण तो आड़े फ्री का माल सै। अरे फ्री का ए सै। माँ जी, टिंडे तोड़ के ले आए सां इबे। टिंडे, ये कितने टिंडे हैं देखिए। हैं? टिंडे तोड़ के ले, सारा दिन ला दिया, 20 किलो कपास कोनी यार, टिंडे तोड़। बच रहा था, तोड़ दिया सारा ही। इतना ही बच रहा था? हाँ। के बात? ये बेचो तो ना सारे। एक मिनट, गफलत तो नहीं करे ता। ये रखे ही। बता दिए। ना जी, इसी बात। ये डंडा दिखा है के? नासां में दे दूंगा और न्यू कोनी बेरा कड़ै लिकड़ गयो। ना जी, न्यू ना करो। ना, और के करां? थारी पूजा कर ल्यां? इसकी आरती तार ल्यूं, एक थाली लियाऊं सजा के ने। न्यू ना करो। आरती तार ल्यो। कहण का मौका ही ना दिया करो। हाँ। पाइप सै, ये पाइप घाम में बळण लाग रहे सैं, इन्हें छाया में भी धर सको सो। छाया की कमी सै के रे? फ्री का माल सै ने, होण दे खराब, के आट लागे, जमींदार आवेगा, भोग भाग के चल्या जाएगा। ना माँ जी, ये तो परसों ही काढ़े बारणे। परसों काढ़े हैं? ले, कल सारा दिन घाम में रहे, आज फेर घाम में। परले खेत में पानी लगाया था जी। हाँ बेटा। चलो, मैंने देख लिया खेत, घूम ली मैं तो। ए बेटी, तन्ने कोनी बेरा। तन्ने तो खेत देख लिया बेटी, और हमने ये जानवर देख लिए। माँ, थम क्यों इन्हें दुखी करण लाग रहे हो? कर लेंगे राम राम तै काम, काम ही तो। दुखी, ये ढाल के बड़ा दुखी करण के हैं के? इन्हें तो जितना बावन उतना ही ठीक रह है। अरे बेटी, तो न्यू कर, या कपास कपूस तुलवा दे, पढ़ी लिखी है, ठीक सै ना? इसका वेट करवा दिए। आजा, चालां, थोड़ी देर आराम करांगे आपां। चल, इनकी खातर घाम में बळना पड़े सै। राम राम दीदी। राम राम। भाभी। हाँ। थम ना आराम आराम तै काम लागे रहा करो। अर मेरे माँ अर बाबू तो न्यू ही बोली जा हैं। ठीक सै, इनकी आदत हो रही है। बोली कि बेबे, तो भाभी के मारी भी मेरी माँ ने तो आज। मारी भाभी? और ना, बेरा है इनका सारी बार का ही काम है, आदत सी पड़ रही तो। थप्पड़ चुटवाण की मैं कोनी समझाना। भाभी। बेरा है। इब तो पाणी सिर पर जा लिया, बता मारण भी लागी माँ इब थारे। समझा तो कर भी के सकां आपां, गरीब आदमी की आड़े मरो है। ना भाई। कोई जिंदगी कोनी हो गरीब आदमी की। अरे न्यू कर, थोड़ी देर पां दबा मेरे, आजा। जाओ तम। मनीषा, ये कट्टा ठवाइयो। भाभी, आप रहण दो, ठीक सै, इसने मैं धर दूंगी। अर बाबू ने के बेरा पटेगा, मन्ने धरया है, थमने धरया है। देख, बाबू की उरे नै निगाह रहे सारी बार। कोई बात कोनी। ठवा दे तम, मैं धर आऊंगी। ना, थम रहण दो, मैं रखूंगी। देख, बहुत अच्छे विचार हैं इसके। चल। तुम ठीक तो हो ना? बस न्यू आई सी हो रही है थोड़ी सी। चलो ठीक है, थोड़ी बार आराम कर लो, हैं? ठीक। चलो। बाबू। हाँ। रामफल पीसे कह था, आज तो बात हुई होगी। ओहो, मेरे तो दिमाग तै उतर गई। उसने रुपये की जरूरत सै, और दवाई दुवाई लेण की कह था। ले, ये रुपये काढ हाथ में कितने हैं, और दे के आइए उसने। ठीक। देख। बाबू। हाँ। मैं न्यू कहूं थी, रुपये तो हैं हाथ में, वो थोड़े भाई भाभी ने दे दियो रे। भाई भाभी? किसने कहे तू? वो अपना काम करण लाग रहे उन्ने बाबू। ले। उसकी आसंग कोनी भाभी की। फालतू बात नहीं छोरी, ठीक सै? हमने भी बेरा हो गया का, अक क्यूकर के चलाणा है, तू समझावेगी हमने? तन्ने दो अक्षर के सीख लिए, म्हारे सर पे बैठ गई। अर फेर तन्ने लेणे देणे का के मतलब सै घर में? हम के करां हां, के ना करां सां, किसने देणा, किसने लेणा, बेटी, तू अपना पढ़ाई पे ध्यान रख। अरे एक बात और, रिश्ते भी जोड़े हैं उनके गेल्यां, भाई अर भाभी। माँ। या बाबू। दिवाली आन लाग रही है, our new कह थी, दो टाबर भी हैं उसके, किमे सामान ले आऊंगी, दे दियो किमे रुपये, और तो के जा, अपने तो वो फिर आ जाएंगे माँ। के बात, सारा ठेका हमने ले राख्या है के? यो भी तेरा ही भाई होगा, इसते सीख ले किमे, हैं? हाँ, ये दिवाली आन लाग रही सै, सब ने बेरा सै, तो फिर म्हारे ऊपर दिवाली मनावेंगे के भाई? ये ना माँ, सारी अनोड़ी बात करनी है। अरे एक बात और है, रही दिवाली की बात, दिवाली भी मन जाएगी, अपने घर में जो आओगा, बच्या खच्या वही ले जे हैं। सही कह सै, उन्हें का जा सै सारा। और के? बाबू, या बात तो मैं कहना चाहूँ, बचा कुचा दो इस दिवाली पे। अच्छा, तेरा कहने का मतलब ये हो कि मुंडासा मार के सिर पे बैठा ले उनने। उनका बचा कुचा हम खा ल्यां। हाँ। ना माँ। और छोरी, अच्छा बेबे। फालतू बात नहीं, अपनी पढ़ाई करे है, पढ़ाई करे जा बस। या बाबू, बाहर भेज के गलती कर दी। मन्ने भीतर चलो, आपका कोई काम कोनी अड़े बड़ां के बीच में बोलण का। देख, या वो भी ठीक बोलण लाग रही है। और छोरी, तन्ने समझाऊं हूँ, जो हम कहां हां ना, उस बात पे ध्यान दे ले। बाबू, भगवान ने म्हारे ते इस लायक बना रख्या कि हम किसे गरीब की सहायता कर सकां, तो अपन सहायता करनी चाहिए ना। सहायता करां सां, जिब्बे तो राख राखे सां वे। ना तो रखा है ना कोनी। इन्ने बेरा है कोनी। एक बात, आड़ा अनाथ आश्रम खोल ल्यूं के, भंडारे चला दूं, हैं? बाबू, मैंने जितना देख्या ना, तम उसने दुखी राखी जाओ हो। ए, ठीक। छोरी, जितना हम कर रहे हैं ना उनका, उतना कोई ना करता। आई समझ में? बता बेटी, क्यां तै दुखी सै? ठाठ तो राखे हैं उनके, तो कति मौज मारे हैं वो। मन्ने तो इस छोरी की बात पै हंसी आवे सै। ए, तू मेरी बेटी हो के ना, और तू उनकी मेर में बोलण लाग रही। के बात सै? के घोल के प्या दिया इसा? बाबू, किसी की आत्मा दुखा के कोई आदमी सुख ही नहीं पा सकता। वाह बेटी वाह, बहुत खूब। किसी गरीब आदमी की सता के आत्मा अर कोए सुख नहीं पा सकता। अर तू के करे है? बाबू किसे भी बोल रहा है, यो ही सीख्या है तन्ने। बाबू, थाम तो जितनी कह लो उतना ही थोड़ा है। वाहे बात सै, थारा तो बस दिमाग सेट हो रहा है कि मामे नू करना है, नू करना है। अर मैं तो बस इतना चाहूँ, तम जो अंधेरा में जीन लाग रहे ना, उसते बाहर लिकड़ के देखो, चांदने में देखो के चाल रहा है, के नहीं। बस, फालतू बात नहीं। एक जोटा है तेरी इस बकबक सुण दे ना मन्ने। अर सुणे है के, इस छोरी ने कह तो संभाल ले, अर ना तो जाणा है ना मन्ने। संभाल रही सै, या छोरी ठीक कह सै। एक काम कर, ये रुपये सै ना सारे, इस छोरी ने दे दे, उनने दे आओगी, वो दिवाली बना लेंगे और मकान बना लेंगे बढ़िया सा, और लिपाई कोठी बनवा लेंगे। इसकी तो सही सोच सै, आपां ए घटिया सां। एक तो उनने रहण जगह दे राखी है, और ऊपर तै खाण पीण का सारा करण लाग रे, और के चाहो तू? अर जितना हम उन खातर कर रहे हैं ना, उतना कोई ना करे। और दूसरी बात, आज तो तेरे मुंह तै ये बात सुनी है मन्ने, आगे होठां पै नहीं आनी चाहिए, ठीक है ना? तेरा काम सै किमे बणना पढ़ लिख के ना, आगी समझ में? माँ, जब पढ़ लिख के नुए बड़ा बनना है ना, तो मन्ने ना पढ़ना। ऐसे संस्कारां का के करूंगी, जिससे किसी की आत्मा दुखी पावे। के संस्कार संस्कार कर रही है छोरी, ये बात तेरी अच्छी ना है। ठीक सै, तू इन संस्कारां पर ना चाले, तू बड़ा खोल लिए धर्म आधा। अच्छा, घर नुए ना चालदे अर नुए ना बसदे, एक एक चीज का लोभ करया जा सै ना, जिब घर बणा सै। किसने समझाण लाग रही है, इसका समझ में कोनी आवे। अर मैं बताऊं, छोरी के ऊपर हाथ ठाणा कोनी चाहूं मैं। चल मनीषा, भीतर चल। ले जा ना। चल। हाँ, ये इतनी बार में म्हारा ऊपर लेक्चर झाड़े है यार। के बेरा, ये छोरी गेले किमे घणी बात करे सै, मन्ने दिखावा, है ना? पर नौकर बन के कोनी रहना चाहती, वा तो दादी बन के रहना चाहो सै। छोरी ने उल्टी सीधी सिखाण लागी। आज तक तेरा यो एक काम सै, अक उनका छोरी लोवै भी नी जाणी चाहिए। ठीक है। अरे माँ, लगा दे लगाम। करूंगी भाई, करड़ी। तन्ने भी कहूँ हूँ, तू भी थोड़ा ध्यान रख्या कर, तू भी ढील गेर रहा है। खेत में जाया कर, वो साझी रहा, उन्हें किमे दबड़काया कर, संभाल काम ने, ठीक है ना? ठीक है बाबू। हाँ। आगे ध्यान रख। इस ढाल का के बेरा, कर दे दाणे दुनिया नहीं नौ नौड़े, हैं? इतना गुड़ गीला हो तो माखी कदे ही खा जा, इतना तो डर सै उसने, न्यू बेरा दुश्मन ही वालेगा, ठीक है ना? और तू तेरा काम संभाल ले। चौधरी साहब, राम राम। राम राम। सारी राम राम भाई, पाँच बजे। क्या बात है? बस, बस। बैठ जा, बैठ जा। ये से सुगले हाथ ना लगाओ, नहाए धोए बैठे। के मरज सै, के बोले भी का? मरज के थी, दिवाली को त्योहार है। हमें भी सामान सुमान ल्यावां। मैं न्यू कहूँ, कोई भी त्योहार बार आ जाओ, जिब्बे हाथ पसार दे हैं। त्योहार आण तै पहले तेरा बोबा भर दूँ हूँ, कदे भूखे राखे हो के? हैं? घर में चून भी कोनी। अर दिवाली किस तरह मनावांगे? तो बाजरे की सर्ती पाक रही थी, मोर मोर की खा लियो रे। थोड़े बहुत पीसे दे दो रे, तो म्हारी भी दिवाली मन जा रे। बालक गेली काम करे हैं म्हारे, वो भी राजी हो जा रे। हाँ चौधरी, उनको भी जी करे, हमें भी त्योहार पे किमे चीज ल्यावां। बस, दिखा दी अपनी औकात। त्योहार तो आया भी कोनी है, बालकां नाम क्यों ले है, तेरा बठ बळे है। एक बात बताऊं, जे तेरा ऊं न्यू मन कर गया, अगर मन्ने काम कोनी करना, तो सीधम सीधा बोल दे, किसी और ने राख लूंगा मैं। ना। काम करनी है, कमी कोनी। ना चौधरी साहब। काम तो करां, काम तो हम ही करांगे, और कौन करेगा? काम तो करेगा। और करण लाग रहा काम, करां कोनी के? इसके लखण लागे काम वाले। लोट दे दो बस इन्ने तो। इन्ने और कोई बात तीसरी आंदी है कोनी। खाण की और लोट दे दो, और कोई काम की बात पाओ से, और देखो करण की ढाल सड़न लाग रही है। नहाण ने कड़े टेम है माँ जी, आधी रात नहा के बड़ां, और आवे थे के सो जावां। खाण में किमे सही कोनी करना, किसने नहाणा भावै सै? ओहो, इसने तो लाइफबॉय साबण ल्याके देणी पड़ेगी। बड़ी परन होके बैठ जा, सड़न लाग रही सै कुकरे। ले बाबू। मैं बड़न ना हो रही जा रे। राकेश। डांड मारै सै। इस बहू ने तो मैं कहूँ के, तो औकात भूल गया के? चप्पल कड़े काढणी थी, हैं? म्हारे सिर पे। माँ जी, मैं तो कहूँ सूं, घणे सिर पे बैठा लिए। सिर पे कोनी। जब 5-4 दिन में इनकी समार होंदी रहे ना, तो ठीक हो जाए है। मरम्मत मांग रहा है यो। ले। इन तै के काम चलेगा? इन तै चौधरी के होना बताओ। माँ जी। पेठे की मिठाई आ जाएगी और मीठा मुंह करण खातर बहुत होगा। खील बतासे मिलण लाग रे, घणे आ जाएंगे। कोई भी तो सामान। घर में चून भी कोनी। खील बतास्या तै पेट थोड़ी भरेगा। एक काम करिए। अर ना टाबरां कपड़ा, त्योहार पर उनको भी तो जी करे। कपड़ा ना रहण दे, बरात में जाणा है। दो टाइम की रोटी बाहर आ रही ना, ड्रेस चाहिए, टाई बेल्ट लाए भेजेगा उन्हें। दिवाली में भी नए लत्ते पहरेंगे। न्यू करिए, रोटी बच रही है बासी, दे दिए खा लेंगे। और मैं को पंचायत में जाके आऊँ, ठीक है ना? दे जाओ। चुप। बात कर। अरे मनीष, देखा ना, वही है, मैं एक टिकड़े पड़े हैं, सारे दे दिए ना, 500 रुपये तो ना माँ जी, रहने दो, कोनी दो। तो ताती पूरी छोले वो बना दी तेरी खातर? ना माँ जी, हमने कौन सी। छप्पन भोज बनवा दे। लाओ थोड़ा बहुत। देख ना माँ, लत्ते भी हम देवे, सबके हम दवावे। चलो। आ जाओ क्या ना? अड़े बैठे रहो। अपने भूखे तिसाए। ले जाओ टिकड़े, खा लियो सन है। माँ। सुनो, वो है, एक बार में। जाइए एक बार। चप्पल पहन ले। चल माँ, मैं भी जाऊँ। कड़ा मूड खराब करया सै। बाजार में जाऊँ रे, किमे लत्ता जुत्ती ल्याऊँ रे, बहू का, छोरी का, मेरा, हर इसा दिमाग खराब करेंगे। त्योहार के ऊपर तो पहले ही रोणा गेर दिए, म्हारे घर ना आके रोऊंगी रे। सरे जाऊँ सूं, इनकी तो ये फालतू बात सै। स्याणा, के टेंशन में बैठे हो? टेंशन? 40 रुपया दिए। फिर ये तो मन्ने बेरा, मैं भी तो धो रही थी। इनमें मैं ते दवाई ल्याऊं, इसने मिठाई ल्या के दूं, धोक पूजा को सामान ल्याऊं, के करूं मैं? 40 रुपया में दिवाली ढुकै है के? जमा भी कोनी सोची कोना अपने खातर। हैं, दिन रात उनके कमाण लाग रह्या। के पीसा काढ के दिया ही? उनका थोड़ी बहुत भी शर्म कोनी आई सोचा तो जिद ना, जिद उनका दया धर्म हो, दया धर्म कोनी उनका। आदमी जमींदार का जितना कमाओ ना, उतना ही थोड़ा। उनका आया कोनी हुआ है। ना स्याणी, आदमी इतना कट्टर भी नहीं होना चाहिए। दिन रात उनके कमावां, हैं? सवेरे अंधेरे जावां, रात में अंधेरे बड़ां, काले बळद की ढाळ कमावां। आज त्योहार पे भी किमे कोनी सोचूं ना। देख, दुनिया के बाळक पटाखे बजांदे हांडैं, यो के कोई बड़मल होया है? जी तो इसका भी करै टाबर का। ये सोच के तो गया था। हैं? जी आपणो कोनी करै भाई, औरां टाबर खेलै तो म्हारा टाबर भी खेलै, औरां टाबर चीज ल्यावै तो म्हारा टाबर भी चीज ल्यावै। आत्मा तो आपणी भी खूब बळै है। माँ, मन्नै कोनी बजाणे पटाखे, मैं तो औरां के देख ल्यूँगा। देख, छोरे नै बेरा है, आणे तो सै नहीं, अर कर लिया सबर बाळक नै। तम न्यू ज्ञान करो स्याणा, मेरी गोळी दवाइयां नै तो रहण द्यो। अर छोरे खातर पटाखे ल्या द्यो। 10 रुपया के तो पटाखे ले आइयो, अर 10 रुपया के चावल ले आइयो, बणा लेंगे। बण गई अपणी तो उसे में दिवाली सै। ना बाबू, दवाई लिया और है पटाखे। और इलाज भी के है भाई? और क्या? या स्याणी गरीब आदमी की दिवाली, कोई जिंदगी कोनी हो गरीब आदमी की। भाभी। मनीषा। मनीषा। बैठ जाओ। ना भाई, ले भाभी। इसमें के लिए? कपड़े दिवाली के। म्हारे खातर कपड़े? हाँ, पटाखे भी हैं, अर ये मिठाई और कुछ रुपये। लो भाभी, पकड़ो, थारे खातर ही हैं ये। मनीषा। आइए। माँ जी ने कही है। हाँ? तम किमे समझ ल्यो। किमे समझ ल्यां? बाबू। के है यो? के हो रहा है यो? मिठाइयां के डिब्बे आ रहे हैं। कितना मिठाई डब्बा? हमने किमे कोनी कही जी। तन्ने किमे कोनी कही? बाबू, इनने किमे ना कही, मैं खुद लेके आई थी। अच्छा। कसूती हमदर्द सै बेटी। मेरे लाड प्यार का यो फायदा ठाण रही तू, हैं? बाबू, त्योहार था तो डब्बा दे दिया। त्योहार था, त्योहार का मन्ने बेरा है। छोरी, मन्ने तेरे ती के कहा था? वृंदे। माँ, मैं लाई थी इन खातर ये। पकड़। बावली हो रही सै के, इतने ना लड़ा करै इन्ने। और तू ये भी खो देगा, रहने दे इनने भी। ले। ठीक है, अर बात सुन ले, आगे तै तन्ने तो के कहूँ, छोरी, पूरा पैर भी नहीं धर देगी, ठीक है ना? चल रे। चौधरी, इसने क्यां में डाटो? आज तै आगे हम ही कोनी आवां थारे। हमने मरणो तो सही, थारे कमा के मरणो, वैसे मरणो है, हम नहीं मर जावां। बाबू, ठीक कहे यो। यो क्यां नै आओ था? अर यो क्यों, कोई भी ना आओ थारे तो, जे यो बिहेव राखी गए तमी। बाबू, जो आज इनमें बण रही है, वा काल नै थारे में बणगी, तो तम के करोगे? रुपया है, आज है तो काल कोनी। हर चीज रुपया नहीं होंदी बाबू, इंसानियत नाम की भी किमे चीज होया करै। स्याणा, छोरी ठीक कहे कहो सै, इतना भी पत्थर दिल ना होना चाहिए। इसा हो तो के इंसानियत ए भूल जा आदमी। आपां नै कुछ भी ठीक ना करया इनके साथ। अरे बाबू, वाए बात है, ये तो गरीब थे, ना माँ जी, इतनी सहन कर ली। हमने कोनी चाहिए। अमीर तो दो दिन भी थारा यो अत्याचार सहन ना कर सका बाबू। ले ले बेटी, ले ले। कोनी चाहिए माँ जी हमने। ना भाई। ल्यो, ये थारे खातर आए थे यार, थाम ही रखोगे इनने। पकड़ो। ले लो, डरो ना, मेरे समझ में आएगी। चाहे गरीब हो, चाहे अमीर हो, दिल तो सबका एक बराबर हो सै। और दूसरी बात, खुशी तो सब नै चाहिए हो सै। त्योहार तो त्योहार हो है, त्योहार तो सबको मनना चाहिए। दूसरी बात, काम तो खेत में तन्ने ही करना है। मैं वो कर रहा, बदल गया। मेरी बेटी ने मेरी आँख खोल दी। अर बेटा, आज तो नौकर बन के नहीं, मालिक बन के काम करोगे। और दूसरी बात, बस। सैनी, एक बात और है, जमींदार जमींदार कोनी हुंदा, जो खेती करे ना, खेती पै उसे का हो है। राकेश, खेती पे काम तन्ने करया है, हल तन्ने चलाया है, रात दिन रुखाल तन्ने करी है, फसल तन्ने उगाई है, उस पे मैं हक जमाए बैठा था। आज मेरी आँख खुली है, जाणे अनजाणे जो मेरे तै गलती हुई, मन्ने माफ कर दी। हाथ ना जोड़ो। ना जी, हाथ ना जोड़ो जी तम। हाथ तो हम ही जोड़ां जी आपके आगे। हाथ तो किसे ने कोन जोड़ने, त्योहार है ना, तो त्योहार मनावांगे। अर एक बात और सैनी, दिवाली अपने घरां नी, दिवाली राकेश के घरां मनेगी। मैं भी तो देखूं, गरीब के घर में दिवाली क्यूकर मनाई जा। हाँ बेटा, ये धन माया, ये तो सब झूठे मोह सै। अर म्हारी आँख्यां के ऊपर तो इतनी पट्टी बंध गई थी इस धन की, पैसे की, अक हम आदमी नै आदमी ना समझां थे। बस आज म्हारी बेटी ने आँख खोल दी। आत्मा तो किसे जानवर की भी ना सतानी चाहिए। अर बेटा, हमने तो एक जिंदे इंसानां की जगाई, हमने इसा ना करना चाहिए था। अर बेटा, तेरा मकान भी बनवावांगे, अर तमने म्हारे साथ राखांगे। तम मेरे बहू बेटे सो, नू सोच लो, आँख्यां तै दूर ना होण द्यूं। अर हम साथ लाग के खेत में काम करवावांगे बेटा, इब सारे साथ चाल्या करांगे। अर दिवाली सारे इकट्ठे मनावांगे आज। ना बेटा, डरे ना। बेटा, डरण की कोई जरूरत ना है। अर मेरा बेटा, मेरी बहू, अर यो मेरा पोता, अर बेटी, आज म्हारे तो या समझ में आई सै, अक पढ़ाई में कितने गुण हो हैं। अर बेटी, तन्ने म्हारी वा आँख खोल दी, हमने तो कदे सोची भी ना थी, हम तो इसे घमंड में सड़ के मर जांदे। माँ, मन्ने तो किमे गड़बड़ लागे है। थम इतनी जल्दी सुधरने आले तो कोनी। ना बेटी। है ना राहुल? ना बेटी, विश्वास करो म्हारे पे, इब हनुमान तो सूं कोनी जो मैं सीना पाड़ के तमने नू दिखा द्यूं अक आड़े बैठे सैं सीता राम लक्ष्मण। पर बेटी, आज के बाद या माँ अपने बालकां नै अपणावै सै, मैं कदे भी किसे ढाल की दिक्कत नहीं आण दूंगी बेटी, कदे भी। सैनी, देख, किसा टाइम आ गया, अपने बालकां आगे भी हमने सफाई पेश करनी पड़े है। सफाया मन्ने। बाबू, थमने काम ही इसे कर रखे हैं कि कोई भी थारा यो बिहेव देख के यकीन ना कर सके, थम इतने बदल सको हो। ना बेटी, अर चाल, मेरी बेटी के नए नए सूट सिमाऊंगी, अर मेरे पोते के भी बढ़िया बढ़िया कपड़े ल्याऊंगी। हाँ, म्हारे। हाँ, हाँ, अर खूब, अर तू तो बेबे के गैल बाजार में चले आए जाइए, ले आइए मन मर्जी की चीज। अर बेटी, हम जो ये ऊपर नै थोबड़ा करके चालां हां ना, इस थारी कमाई तै हम ही अमीर बणे सां लाडो। ना माँ, थारे कर्मां तै बणे सो अमीर तो। आज मेरे समझ में आ गई, किसी दूसरे का खून पी के कोई अमर ना रह सकता। रोण की जरूरत कोनी, आज है ना परिवार एक होया है। ठीक है, खुशी खुशी सारे शामिल होवांगे और खूब पटाखे बजावांगे। के बोल रहे? हाँ? सारे बोलो भाई, हैप्पी दिवाली। हैप्पी दिवाली। म्हारी सारी टीम की तरफ तै मीठी मीठी प्यारी प्यारी राम राम। देखो भाई, स्टोरी तमने देख ली होगी। हर गरीब अमीर सबकी एक तमन्ना होया करे, अच्छे पहरा ओढ़ां, बढ़िया खावां, बढ़िया पहरां और भाई बढ़िया खुशी खुशी त्योहार मनावां। या कोई ना सोचदा भाई अक निरसा खावां और भूखे सोवां। हर जीव की अच्छी तमन्ना हो भाई, मैं तो न्यू कहूँ भूखा कोई भी ना सोणा चाहिए। सबके घरां में दिवाली बढ़िया बढ़िया खुशी खुशी मननी चाहिए। और दिवाली के हर एक त्योहार मनना चाहिए। और रही बात भाई अहंकार की, अहंकार किसे का भी ना चाल्या, अहंकार में मत जियो। किसे गरीब की मदद करो, त्योहार बार पर करोगे तो उसकी आत्मा आशीष देगी, और उस भाई थारा भी भला हो जाएगा और अगले का भी भला हो जाएगा। और देख भी लिया होगा भाई, कितना अहंकार स्टोरी में दिखाया है। एक गरीब आदमी अपना पेट मोस मोस के, मोस मोस के, अर ठाडड़ा का कमाए जा है, अर ठाडड़ा का मन में माड़ी भी न्यू कोनी आंदी अक यो के करण लाग रहा है, अर तू के करण लाग रहा है। कहने का मतलब है कि ऊपर नै थूकेगा तो मैं पड़ेगा। और एक और बात भाई, चाहे कितना भी बड़ा अमीर हो, चाहे कितने बड़े बंगल्या में रहंदा हो, और चाहे कोई झोपड़ी में रहंदा हो भाई, मालिक के घर नै एक के घर सै, या मत भूलियो। अर इसी के साथ जय हरियाणा, जय हरियाणवी। चैनल ने लाइक, सब्सक्राइब, कमेंट जरूर करियो। और बेल आइकन वाला बटन जरूर प्रेस करें। माँ, एक बात बता, ये सब्सक्राइबर क्यों कोनी करण लाग रहे? जोटा मारया करो भाई, दे म्हारे बरगे बिना दांद आले बूढ़े ठेरे मेहनत करे हैं, तो बालकां का अच्छी जो वो करया करो, जोटा मारया करो, ये घी बरगे लागे म्हारे। अरे थारे लाइक, सब्सक्राइबर। एक काम और कर दियो भाई, कमेंट करके नै जरूर न्यू बताया करो किस कलाकार नै कड़ै के कसर छोड़ दी, ताकि हमें अपना सुधार कर सकां। इसे के साथ जय श्री श्याम। मन्नै लाइक करा करो। हरियाणवी में रितुड़ी को डांस की शौक लाग्यो। हैं? मन्नै लाइक और करियो। डांस के रितुड़ी को। चलो ठीक है। जानूड़ी।